अबे सुन तो लुरु। हाँ। अबे एक ठन वीडियो वायरल हो गे रे। देख, देख, एदे वाला हे, दे। हाँ। देख, देख। पुष्पा। का हो गे रे? ते कोन हस वो? मैं ही पुष्पा। ते जा दाई, ते जा। का रे रोगहा हो? कोन बनाय हे? नहीं जानस तहूँ? भाई, जय जोहार वाले मन बनाय हे यार, एकदम फेमस होत रे भाई, हर झन के स्टेटस में चलत हे यार, ही चीज हे, डोकरी दाई भाई फेमस हो गे, बम वायरल चलत हे। ते जाना नहीं चाहथस यार, हाँ, डिस्क्रिप्शन में देहूँ लिंक ला, जाके तहूँ देखबे, समझ गेस ना? बने बोलना बे थूक के। अजीब जानवर है। गुटखा, गुटखा राज, मैं थूकेगा नहीं साला। यहाँ कौन है दादा? अरे दादा रे, माँ कसम, सारा मोर पूरा गुटखा ल ठोकवा दिया। तोर बाबू के जय जोहार हो, तोर भागा है मेरा प्रेम। ये का बे, तोर साले मारत रही हो। ओ, का हे ना भाई? अबे रुक, ये बाबू सुन ना। चल ना, वो गाना ल करथन सामी सामी ला। एकदम वायरल होत यार, हम दोनों वायरल हो जाबो। अइसे का? ले चल, चल, चल। अरे, अरे, अरे। हाँ, कर, कर, कर भाई। अच्छा। मोर गोल्लर प्रसाद। तेरा आँख नहीं दिखता क्या? भाई जहर हे रे, भारी महकत हे। ले ठीक है दाई भाई। अबे जल्दी बना ना यार, बिकट बेर लगा देस। जल्दी बना दोस्त। तोला का होगे बे, कांपत का हस रे? अबे ओती देख। शिल्पा के देखो। पुष्पा। अबे माखुर ला छुपा, माखुर ला छुपा ना रे। पुष्पा, पुष्पराज। का रे रोगहा हो? चलो भाई, चलो। चलो रे। दांते बत्तीसी नयन कजला वो। पहले चिपरा ला पोंछ ले रे, तहाँ वीडियो बनाबे। ते जा दाई, ते जा। का रे रोगहा हो? जा ना हो, जा। तो गाछ का हूँ। घर के दाई हे ना यार। अबे तोर किस्मते बेकार हे। अरे चुप बे, आमा खोइला वो तो होथे। अबे मत जा, फेर बेइज्जती करवाबे। अबे लंदर फंदर को मानता नहीं, इस दाई डौका को जानता नहीं। समझ गए? अबे यो गाय भैंसा। पीछे देखो। ओ तेरी बहन की लग गई। आधा मारे हैं तो पूरा मार के भाई। सुन, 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 सुन। जोर से मुरकेट दिया। रोगहा, नहाए नहीं हस का? 4 दिन ले बरसात हे। चुप, सोमवार, मंगल, बुधवार कहीं के। मुंह के, तोला सुन, सुन कहात हों, सुंघे ल नहीं केहों, ते माँ खपखपाक सुंघत हस। अरे कुकुर। पूरा हन दिया, गाल पिरा गया हो। गलती से मिस्टेक हो गया। ले, काहे नहीं हो, सबसे होथे। वैसे तोर नाव का हे? कमला। डौका के भी हमला। माँ कसम, खूबसूरती के तहीं सवाल हस। ये कहीं स्नो पाउडर के कमाल हे या ते सही बवाल हस? रात होथे त दिखथे बादर में बिक्कट अकन तारा। ज्यादा लपर लपर झन मार, मोर सैंडल के नंबर हे 12। तोला बनाहूँ मोर डौकी अउ तोर भाई ल बनाहूँ मोर सारा। चुप रे ब्रांड लारा। एक मिनट। बाबूराव का स्टाइल है। चुप रे रोगहा नंगरा। सारा मेरा इज्जत का धनिया बोआ गया। रंजीत भाई, गिर के उठा तो। मैं झुकेगा नहीं साला। का दोस्त हस बे, उठा नहीं सकस? अबे ओए। गोल गोल टूरी टनाटन ही, चेहरा वाली सना। अबे मोर जगह ना, तुहर कर नहीं खसवा कुकुर मन कर, मोर जगह तो उहाँ हे रे, उहाँ। भाग साले कर ले। तोर चाल में आगी लगे रे। साले कहीं रहा, तोर बर तो कारी कुतिया घलो नहीं खड़े रहा बे। अबे सुल्तान, आदमी भेष में मसान, साले कोयला खदान। अबे आज तक कोनो टूरी के चुम्मा ले हस रे, गरीबों के सलमान खान। मैं आवत हूँ। चला बा। हमर तो भागेच म मया नइ लिखाय हे। चल बे कॉमेडियन। वइसे तें मेर अकेल्ला अकेल्ला का करत हस? त का पूरा समाज ल धर के आहूं का? भाई, बिक्कट झार हे यार। वइसे पुष्पा, पुष्पराज, मैं झुकेगा नहीं साला। तैं का, तोर ददा भी झुकही। चल उठा। वाह बेटा, हमन केहेन त सारा नइ उठाय। अबे वो का हे ना रे, एक इंसान ला दूसरा इंसान के मदद करना चाहिए। ले मैं जात हूँ भाई। अबे, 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 कइसे करत हस? अबे छोड़ो, अबे छोड़ो। नंगत के उधर उधर के मार दिया सारा मन। टूरी के जवानी बवाल लगे हे, लसैया चाही। जब भी कोई लड़की देखूं, मेरा दिल दीवाना बोले। मैं भी ओरिजिनल लवारिस। माँ कसम कमला, मोर करिया असन दिल हे ना, तोर ऊपर आ गे हे वो। एला मजाक झन समझ। मैं जब ले तोला देखे हंव ना, तब ले मोर दिल के रहा ह, पता नहीं तोरेच ऊपर आ गे हे वो। एक तो तोर खूबसूरत चेहरा अउ ऊपर से इतना प्यारा स्माइल। भगवान कसम, जब तें लाल बिंदी लगाथस ना, माँ कसम, मोर पूरा घरवाली लगथस वो। का तोला मोर मया मंजूर हे? हाँ। एक जोर से मुरकेट दिया। अबे ओए। तोर राहत ले मोला अबे कहाथे। एक काम कर, तें होटल में भजिया के ऑर्डर दे, अउ ए साले के मैं भजिया तल के आत हंव, ठीक हे? मारबे मत। इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास। भैया, हो गे ना कि चाट के साफ करों? हो गे बे, चल निकल। हो भाई, जात हंव, जात हंव। अरे दादा रे बाप, का तुमन फोटो खींचथो यार? वीडियो बनाथन, वीडियो। अइसे का? हाँ। अरे चल ठीक हे, चल। पुष्पा, पुष्पराज। Nimda, dozra stelmi, har tabush krak koi kinim bomla. एक बार जो मैंने कमिटमेंट कर दी, तो फिर मैं अपने आप की भी नहीं सुनता। जेन आते तेन साले मंदिर के घंटा के बजा लेते।